नमस्कार, कारवार न्यूजात तुमचे स्वागत करता। उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रथम जाऊन अरबी समुद्रामध्ये याचिंग असोसिएशन ऑफ कर्नाटक आणि उत्तर कन्नड जिल्हा प्रशासन सहयोगात याच स्पर्धेत भाग घेऊक क्रीडापटूक ट्रेनिंग दिते आसात। फेब्रुवारी महिन्याच्या अखेरेक अबुधाबीत जावच्या एशियन चॅम्पियनशिप याच स्पर्धेत भाग घेऊक देशाच्या अलग अलग राज्याच्यान निवडिले चॅम्पियन्स हांगा याच ट्रेनिंग दिते आसात। गेल्या 2 महिन्याच्यान 26 क्रीडापटू हांगा साहस क्रीडा प्रशिक्षण घेतेत आसात। हेचे पहिले मैसूर कावेरी न्हंयत प्रशिक्षण दिताले जाल्यार थंच्यापेक्षा कारवारचे देवबाग समुद्र उत्तम आसा। वारो आणि व्हड समुद्राचे पाळ हे आशिल्ल्यान याच धांवडोक अनुकूलता जाता। समुद्राच्या पाळामदी वाऱ्याचो आधार घेऊन साहस करचे पळोवक आश्चर्य दिसते आसा। अबुधाबी जावच्या चॅम्पियनशिपात भाग घेऊक 8 ते 18 वर्ष वयाचे 26 क्रीडापटू कारवारात याच प्रशिक्षण घेतेत आसात। లోపల కూర్చోను ట్యాక్ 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 లోపల కూర్చోబెట్టి టెక్ పెరిగి ఎక్కించు हो झालं सर बारा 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 గగను ఏం చెప్పాను నీకు నేను ఈ సాండ కూడా తీసుకొచ్చు చాలు బోట్ లాట్రక్ ఏంటై नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केल्ले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। केळी पानां केळी झाड केळी गडाय आंब्या पानां तोरण 5 जातीचे जोडगिरी फळां बेलपत्री तुळसी बासिंग लग्नाचो अलंकार केल्लो नाल फुलाहार अवळा माळ पूजेचे कपडे पूजेची आयदनां मडकी पूजा होम आयदनां शेणी होमा काडी नवग्रह काडी शंख रुद्राक्ष सगळे पूजा हवन सामग्री मेळटात। तसेच गायीचे दूध शुद्ध तूप मोदक बेसन लाडू बुंदी लाडू करंजी चकली आपेमेडी लोणचे मव पातळ गोड अलग अलग पापड चटणी पावडर होममेड मसाला पावडर शुद्ध हळदी आणि मिरची पावडर कडधान्य हे सगळे नरसिंह मार्केटात मेळतात। 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंहा मार्केट कॅनरा बँका सकल रायकर मॅनर कैकिणी रोड कारवार। चालकाले नियंत्रण चुकून एक लॉरी घरात घुशिल्ली घटना यल्लापूर तालुक्याच्या किरवत्ती ग्रामात घडली। यल्लापूरच्यान हुबळीत वयत आशिल्ली लॉरी चालकाले नियंत्रण चुकून रस्त्या बाजूच्या एक घरात घुसली, पण नशिबान खंयचे बी जीव हानी जाली ना, पण घर पाड जाले।
ह्याचे संबंध येल्लापूर ग्रामीण पोलीस स्टेशनाचेर कंप्लेंट दर्ज झाला. शेतकरी लोकांक एक ना एक त्रास येतेत रावता. सरकारी योजनेमार्फत मदत मेळटली म्हण आशे दवरिल्ल्याक अखेरेक जावची निराशात. तशें म्हण सरकाराल्या मदतीची अपेक्षा दवरनासतना ग्रामस्थ लोकच आपले काम करून घेवं लागलात. जोयडा तालुक्याच्या नंदीगंता ग्रामपंचायती भागातले शेवाळी हांगा ग्रामस्थ लोकांनी मेळ घेवन गटार तयार करून गेलो. दर वर पावसात डोंगराच्यान उदक खावन येताले. बागायत शेत ह्या उदकान पार जाताले. तशें म्हण डोंगरा सकल गटार बांदून दिया म्हणून ग्रामपंचायतीक ग्रामस्थ लोकांन विनंती केल्ले, पण ग्रामपंचायतीन कितेंच मदत केली ना. तेजेन परत आनी ग्रामपंचायतीक सांगून वचून जाल्ले ग्रामस्थ लोकांन एकत्र जावन घेवन स्वता तेमीत गटार मान गेले. खेड्यागांवच्या लोकांक कसलो रोग येवचो प्रमाण कमी आसा हेका स्थानिक लोक जागृत जाल्ले बी कारण आसा आनी तशेंच महिलालो बी पात्र प्रमुख जावन आसा अशें संजीवनी सेवा ट्रस्टाचे संस्थापक अध्यक्ष रवी रेडकर हेमी सांगले. संजीवनी सेवा ट्रस्ट जोयडा आणि क्रुगर फाउंडेशन कारवार हेमगेल्या आश्रयात गोवा कर्नाटक सीमा भाग जावन आशिल्ले बोंडेली हांगा फुकट आरोग्य तपासण कार्यक्रम उद्घाटन करून रवी रेडकर हेमी उलयले. मूलभूत सवलत नाशिल्ल्या खेड्या गावात संजीवनी सेवा ट्रस्ट आणि क्रुगर फाउंडेशन वतीन सोलार घटक करून घेवन घराघराक विद्युत फुकट पुरवठा केला. शाळेच्या विद्यार्थ्यांक बॅग युनिफॉर्म पुस्तक ते सगळं दिला. दर वर्स आरोग्य तपासण कार्य करता. बोंडेली ग्राम पुढच्या दिवसाक एक सुंदर ग्राम करूंक आमी प्रयत्न करतले अशें तेमी सांगले. ह्या कार्यक्रमात 52 लोकांक आरोग्य तपास केले. गजार दिसता आम्ही 4 दिवसा पयलीं सांगले हांगा येता म्हणून. आता तुगेल्या खंयच्या घरात बी कोणाक बी खबर ना येऊ लागलो. 4 दिवसा पयलीं सांगले. काल परत म्हाका 2 दिवसांनी विचारून गेलो येवचे गॅरंटीनी तुमगे. आज ॲक्च्युली DC आणि टुरिझमचो डायरेक्टर आयला. आमगेली मिटींग आसलेली दोगांकी आमकां वयचें आसलें मिटिंगाक. तर गावात एकदा सांगला न्ही थंय चुकायचें ना म्हणलें. थंय जाल्यार चुकया. ते DC परत वचून ऑफिसात मेळूं जाता. तर तुमकां सांगून घेवन फसयचें नाका म्हणून आमी आयले. आज आमकां ते म्हणलें निर्णय करून वयचो आसलेलो की सोलारचे कशें. चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसाक लोकांना खूप बरो प्रतिसाद मेळटी आसा आणि लोकांक खूप बरे रिझल्ट बी मेळटी आसा. तेजे खातीर आमी लॉन्च करते आसात. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल. आणि सद्याक संधिवात आणि जॉईंट पेन आशिल्ले पेशंट्स खूप वाडू लागल्यात. उठल्या बसू जायना, धिंबी दुखतात, हातपाय दुखतात, हातापाय जॉईंट दुखतात, कंबर दुखता, फाट दुखता, असले दुखण्याचे पेशंट खूप वाढू लागलात. त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचरक्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888029880 ह्या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. सोमवाराक उत्तर कन्नड जिल्ह्यात 107 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. त्यापैकी कारवारात 10, अंकोला 2, कुमटा 6, होन्नावर 8, भटकळ 5, शिर्शी 10, सिद्धापूर 14, येल्लापूर 21, मुंडगोड 8, हळयाळ 20 आणि जोयडात 3 पॉझिटिव्ह केसेस मिळली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 70,359 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिली. त्यापैकी 68,382 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 1,159 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना पायन 815 लोकांले मरण झाला. आयचे येतलोत न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देवर करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.